और रस्ते में, बताओ जी, गुस्से पड़े यहाँ से। रस्ते में ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं दिल उत्ते छोड़ आया। वाह, क्या बात है मेरी, मैं गड्डी उत्ते छोड़ आया। ओ झंडू, धक्के मार रहा, बच के नहीं लिकड़ सकता तू। यहाँ बैरियर बना खड़ा, तुझे दिख नहीं रहा? हम देवबंद वाले आ रहे। अरे तू देवबंद का हो या शामली का हो, बच के नहीं लिकड़ सकता, अड़सता फिर रहा। अच्छा, तो तू खड़ा है यहाँ बैरियर बना, तू नहीं हट सकता? हैं? के कह्या, फट नहीं सकता? मैं कोई बम हूँ, और जो मैं फट गया नी, तेरे छींचड़े छींचड़े उड़े पाऊंगे। अरे ओ बहरे बिन, झंडू किसी को साइड नहीं दिया करता। हटना तो तुझे ही पड़ेगा, या तो हट जा, लिकड़ना तो लिकड़ जा। हैं? के कह्या, उजड़ जा? रे भले माणस, मन्नै कौन सा तेरी गाय कै लाठी मार दी जो तू मुझे गाम तै उजाड़ रहा? झंडू के पास बकवास सुनने का टाइम नहीं है। चुपचाप निकल ले पतली गली से खंबा बचा के, ना तो तेरे सिर पर ट्रक चढ़ा दूंगा। तू तो भाई घणी अकड़ में बोल रहा, के बात है? घरवाली को पीट का आया, तू भी पिटेगा। मेरे सिर में कौन सा घूमड़ा लिकड़ रहा जो मैं पिटूंगा? हम तो लिकड़ जांगे ले। देखा कितनी तकड़ी पावर है। ओ मैं लिकड़ा गड्डी लेके। भाई, मूतने का मजा भी अलग ही है। एक बोतल दारू पी के उसका मजा और मूतने का मजा अलग ही है। अरे लुंगाड़े, तन्ने शर्म ना आ रही किसी के घर की भीत पे मूत रहा? मुझे तो घणी शर्म आ रही, पर मूत रोकने तै रुके है के? हाय राम, हराम के बीज, तेरे मुंह पे ऐसा रैपट मारूंगी ना, मुंह गुल्लक सा हो जाएगा। जब मन्ने तेरी ओड़ को आंख मारी, तो तू भी आंख मार दे। रैपट क्यों मारा है? हिसाब बराबर कर। ले, हो गया हिसाब बराबर। पड़गी कलेजे में ठंडक? अरे बक्कड़, यू के भुंडा भेष बना रख्या रै तन्ने? मैं क्यों बनाता? तेरी लुगाई ने बनाया। ये बक्कड़ मेरी तरफ को आंख मार रहा था, मैंने इसका हुलिया बिगाड़ दिया। हैं? के कह्या, फाड़ दिया? के फाड़ दिया? अरे जर्सी यू ठीक पहर रहा, पैंट यू ठीक पहर रहा, जूते यू ठीक पहर रहा, तन्ने इसका के पाड़ दिया भाई? अरे बहरे, कदी तो सही सुन लिया कर। यू लुच्चा मेरी तरफ को आंख मार रहा था। हैं? के कह्या, छेड़ रहा था? अरे भेड़ के फूफा, छेड़ने की खातर तुझे ही 2 कुंटल की बुढ़िया ही पाई थी? रे तुझे छेड़नी थी तो कोई बढ़िया सुथरी छोरी नै छेड़ता, तेरे भी काम आ जाती। फालतू की बकवास ही करता रहेगा, ये डंडा मार के सर भी फोड़ेगा इसका। चल, जब तू कह रही तेरी बात के मैं गेरूं, ले अब करा लंबा। अरे, कैसा कह रहा था? फेर छेड़ा, फेर छेड़ा। अरे, कुत्ता बना दूंगा। अरे भैया रुक जा, यू तो मेरा हथियार भी टूट लिया। ताऊ, तू आदमी के नाम पे धब्बा है, आते जाते आदमियों को पीटे है। जा रहा हूँ प्रधान की अदालत में, तेरे पे मुकदमा ठोकूंगा। चल मैं भी आ लग रहा, तू और तेरा प्रधान मेरी पूंछ पाल लियो। हाय राम जी, हाय राम जी, तू मन्ने रांड कर दे। मन्ने तो कोई तसल्ली देने वाला। मेरे पति का पानी के जहाज से एक्सीडेंट करवा दे, मैं मर जाऊं समोसे खा के। मन्ने तो कोई तसल्ली देने वाला भी ना है। बर्बाद होगी भगवान, तो बता, इधर खत्म बता। अरे मका नास पीटी, तड़की तड़क क्यों रो रही है? ताऊ, ताऊ, मैं बर्बाद हो गई। बस रोवे मत, बैठ जा, मुझे बता के बात हुई। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। मका नास पिट्टी, तड़की तड़क छाती पीट पीट का क्यों रो रही? ऐसा कौन सा बिजली टूट का गिर पड़ी तेरे पे? अब मैं अपनी फूटी किस्मत पे रो रही हूँ। मन्ने ऐसा रांड पति मिला है जो मन्ने सुबह नाश्ते में भी पिटे है और सांझ को ट्रक पे से आके भी पिटे है। अरे तू चिंता मत ना करे, अब तो सारी लुगाई जागरूक हो रही। तू एक काम कर, झंडू की हर बात का मुंह तोड़ जवाब दे। ताऊ, मैं भला अबला नारी, मैं के कर सकूं? के कह्या, मर सकूं? मखा लाली, तू मरने की बात क्यों करे? झंडू की हर बात का मुंह तोड़ जवाब दे। ईंट का जवाब पत्थर ते दे अर लाठी का जवाब मुस्सर ते दे। झंडू की हर बात का मुंह तोड़ जवाब दे। ऐसी के तरकीब है ताऊ, तावला बता। के कह्या, फावड़ा ठा? अरे लाली, मैं तो तुझे समझाने की बात कर रहा अर तू फावड़े की बात कर रही। तू एक काम कर, यू कान मेरी ओड़ को कर। अरे एक काम करिए, जितने फार्मूले मन्ने समझाए ना, बिल्कुल उन्हें इस्तेमाल करिए, ढंग में आ जाएगा झंडू। ठीक है ताऊ, अब तो मैं ऐसा ही करूंगी। ऐसा ही करिए, अब मैं भी चलूं गांव में, देखूं के नई ताजा खबर चल रही। अरे भाई, ये क्या अखबार में खबर छप रही है? बड़ौत के एक गांव में शादी में ताऊ ने 250 रसगुल्ले खा लिए और उनके दस्त भी नहीं लगे हैं। रे, रे, वो आदमी है या नाग का? पंचों को नमस्कार। आओ ताऊ, बैठ जाओ। का प्रधान जी, आज के गपशप चल रही पंचायत में? आओ ताऊ, बैठ जाओ। ताऊ, क्या बात होगी? हेलो। अरे ताऊ, तू खड़ा क्यों है? इसमें बिछोंडा टेक ले। हैं? के कह्या, लौंडा देख ले? मेरा कोई छोरी ना जो मैं उसके लिए लौंडा देखूं। भाई, अपने लिए तो लुगाई देख सकूं। रे, रे ताऊ, तू तो पुराना खागड़ है। अरे ताऊ, तुझे तो ज्यादा तजर्बा है, मुझे भी एक सलाह दे दे। एक सलाह क्यों, दो सलाह ले। मैं तेरे तै कौन सा सलाह देने की फीस मांग रहा? मेरी छोरी की लंबाई नहीं बढ़ रही, मुझे कोई ऐसी दवा बता जो छोरी की लंबाई बढ़ जा। तू एक काम कर, अपनी छोरी का नाम महंगाई धर दे, फिर देख रातों रात कैसे बढ़ेगी। ए ताऊ, मैं पुलिस में भर्ती होना चाहूँ, ट्रेनिंग किससे लूँ? अरे बावळे, एक काम कर ले, 50-60 तो गाळी देणी सीख ले, अर मंगते की ढाळ हाथ फैलाणा सीख ले, अर हराम का माल पचाणा सीख ले, अपणे आप ही दरोगा ना बण जागा तू। रे ताऊ, म्हारे गांव में मच्छर बहुत हुए, ना तो ये अगरबत्ती से डरते, ना दवाई से मरते। कोई ऐसी तरकीब बता दे जो ये चले जाएं या मर जाएं। तरकीब यू है, सबतै पहले एक मच्छर पकड़ो और उसके हाथ पांव जंजीर तै बांध के बैल की ढाळ लुटा लो। फिर उसके गुलगुली करो और जब वो हंसने की खातर मुंह पाड़े, मीठे मीठे 25-30 रसगुल्ले गेर दो। अच्छा भाई, मैं अपने घर को चलूं, ना तो तुम तो मेरे भीतर का सारा ज्ञान निचोड़ लोगे आज। ओ, बहुत जोर का पेशाब आ रहा है, पहले मूत लूं। देर होगी भाई, बाट देख रहे होंगे, जल्दी जल्दी चलो। अरे पंडित जी, रे थमिए, इतनी तावळ करके कहाँ भाज रहा? तेरी फ्लाइट छूट रही। जजमान, लगन सगाई करा के आ रहा हूँ और श्राद्ध में जा रहा हूँ, इसीलिए जल्दी में हूँ। भाई पंडित जी, आज तो लड्डू ल्याया दिखे दबा के, एक आधा हमें भी खवा दो। राम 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 राम, दूर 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 दूर। ना ना जजमान, पंडित को दान में मिली हुई मिठाई मत खा, नहीं तो तेरी लुगाई किसी और के साथ भाग जाएगी। ये पंडित घणा चालाक बन रहा भाई, लड्डू खवाने के मारो आड़ पताल गा रहा। मैं भी ताऊ बहरा हूँ, इससे भी ज्यादा गहरा हूँ। लड्डू तो आज खा के ही मानूंगा। जजमान, रास्ते में से हटो, मुझे श्राद्ध में जाने को वार हो रही है। हैं? के कह्या, पंडितनी बीमार हो रही है? मखा पंडित जी मुझे क्यों बहकावे? अरे 10 मिनट पहले तो मन्ने उस संतू हलवाई की गैल। जजमान, बता, चुप क्यों हो गया? मेरी पंडितानी संतू हलवाई की गैल क्या कर रही थी? लड्डू खवावेगा तो बता दूंगा। ये ले, और अब बताओ। बताऊं? हाँ। पंडित जी, पंडितानी कुछ कर ना रही थी, वो तो करवा रही थी, और दिखे हलवाई कर रहा था। हैं? क्या कर रहा था? और लड्डू खवावे तो बताऊं। ना, ना, जजमान, छील मत, रहने दे। जजमान, अब तो आपने मेरी लड्डू की थैली भी छीन ली। अब तो मुझे बता दो, मेरी घरवाली संतू हलवाई से क्या करवा रही थी? हैं? के कह्या, सोड़ भरवा रही थी? अरे सोड़ ना भरवा रही थी, करवा रही थी। लिफाफे में जलेबी पैक करवा रही थी। क्या? अरे दुष्ट जजमान, तुमने मेरा पागल बना के मेरे सारे लड्डू छीन लिए। अभी तेरा खोपड़ा फोड़ता हूँ। ओ तेरे की। कहाँ भाग रहा है दुष्ट जजमान? रुक जा। ए, सराप दे दूंगा तुझे, ढोर डंगर मरेंगे तेरे, हार्ट अटैक पड़ेगा तेरा 12 बजे रात को। मेरे सारे लड्डू छीन के ले गया। ए कौवे कोचे, ढोर ना मरते, ये रे लड्डू, घरों बैठ के खामा। मार तो मैं दूंगा, पर नाट की अदालत में तेरे ऊपर मुकदमा ठोकूंगा। अरे भैया। मुझे मार। ये, और मार। भगवान बचा ले मुझे। अरे मार, मार, अरे मार। आइए मेरा ट्रक। अरे भागता कहाँ है? रुक, अभी बता दूँ तुझे। आज रुक, तुझे बताऊंगी मैं कौन हूँ। तू रुक, तुझे बताऊंगी, रुक जा। काली माता। रुक तू। अरे, अरे, तुझे मैं बता। अरे बचा ले, बचा ले, मुझे मार देगी काली। अरे बचा ले एक बार, आय, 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 आय। बचा ले। तुझे मैं कुछ नहीं करेगा, आज के बाद मेरी तरफ को ना आवे। जा तुम्हारे के क्या रे मारे, मैं बचा ले, आय, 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 आय। ताऊ, मुझे बचा ले। नास पिट्टी के सिर पर फुलन देवी आगी दिखा। ताऊ के पीछे क्या छुपता है? आजा, मार मुझे। नास पिट्टी, तेरे आज के बाद हाथ नहीं लगाऊं। मैं कसम खाऊं, मैं ताऊ की कसम खाऊं। हैं? के कह्या, जुलम ढाऊं? जुलम तो भाई झंडू तू इस बिचारी पे ढावे ही है। आज इन हथियार ठा लिया तो तेरे तोते से उठ के रे। ताऊ, तू आगे से हट जा, वरना तेरी भी फिटनेस हो जाएगी। हट जा। मका मर जानी, मुझे तो मेरी अंगूरी पीटती छेदती रहवे रोज की, तू मुझे क्यों पीटे? ले आज तू इसका ही ढोल बजा दे। मका मर जानी, अब तो रहन दे, अब तो भतेरा पिट लिया यू, भतेरा सबक सीख ग्या होगा। ताऊ, या नास पिट्टी तो मेरे ते ढेर डरे थी, पर आज या शेरनी होगी और बोतल पता नहीं कहाँ ते ले आई। हैं? के कह्या, होटल पे ते ले आई? मका न्यू बता दे, अब तू होटल पे भी जान लगी के? ताऊ, तेरी तरकीब काम कर गई। ये दारू पीते ही मेरा सारा डर छूमंतर हो गया। इब तो मैं इस झंडू की क्या, दरोगा की भी थूत तोड़ सकूं। अरे ताऊ, तू तो बहुत खराब आदमी। मेरी घरवाली को उल्टी पट्टी पढ़ाओगा और दारू की लत भी लगाओगा और साथ में मुझे पिटवाओगा। भाई झंडू, मेरी बात सुन ले भाई, जैसी करनी वैसी भरनी, इसमें मैं क्या कर सकूं? ताऊ, तेरा भी इलाज बांधना पड़ेगा। मैं प्रधान की अदालत में जाकर तेरे ऊपर मुकदमा ठोकूंगा। जा चला जा, यू ताऊ बैरा ना डरता किसी ते भी। तू और तेरा प्रधान मेरी पूंछ पाल लियो। चल मैं भी आन लग रहा। मैं तेरी पूंछ नहीं, मैं तेरी छोड़ यार जा रहा। आ गया मैं भी। ताऊ, मैं तेरा धन्यवाद कैसे करूं? आज तन्ने मुझे अबला से शबला बनाया। ठीक है, अबला ते सबला तो बन गई बेटी तू, पर एक बात का ध्यान राखिए, इस दारू की लत ना पाल लिए, यू दारू घर का नाश हो। ताऊ, मैंने कौन सा सच में पी थी? मैं तो ड्रामा कर रही थी। अब तू किसी के काबू में नहीं आने की। हाँ, अब तो म्हारी ओर तै कुछ ही। मैं तो इस गांव की ईंट तै ईंट बटाने के चक्कर में लग रहा। इसे पकड़, ले मैं अभी आ रहा हूँ। अरे कहाँ जा रहा है? रोटी तो खा ले। रोटी खाऊंगा बाद में। उस ताऊ बहरे ने और उसकी बीरबानी ने मेरी दही दाब दी। पहले उन पर मुकदमा ठोकता हूँ। अरे तो रोटी तो खा ले, छोड़। तू खा, रोटी तू खा ले। पहले तो खुद ही औटम करता फिरे, फिर बाद में मुकदमा लड़े। भाई प्रधान जी, ताऊ बहरे ने कर रखे मैं दुखी। यो नहीं सुनता किसी की भी। इसने पहले मेरी घरवाली के कान भरे, फिर उसे शराब पियाई, फिर मेरे पे जूता बजवाया। इस पे आप मुकदमा करो, मैं नहीं जानता कुछ भी। प्रधान जी, उसका हुक्का पानी गिरवा दो, जब ही बात बनेगी। प्रधान जी, इसे गांव में तै काढ दो, नू बात ना बनने की, इनने सारा गांव दुखी कर रखा। भाई, मैंने तुम तीनों की तो बात सुन ली। भाई, एक दफे ताऊ बहरे की भी तो बात सुन लूं, तभी तो मैं कोई फैसला करूंगा। लेकिन ताऊ बहरा है कहाँ? ताऊ बहरा तो यू आ लिया प्रधान जी, राम राम। राम राम। अब चलाओ प्रधान जी मेरे पे मुकदमा और दे दो मेरा फांसी। ताऊ, तेरे पे इन तीनों ने गंभीर आरोप लगाए, तेरा क्या कहना है इस सफाई में? प्रधान जी, अगर पराई बीरबानी को छेड़ने वाले को धमकाना जुर्म है, तो यू जुर्म मन्ने करा है। प्रधान जी, अगर झूठे उपदेश देने वाले पंडित को फूट में लाना जुर्म है, तो यू जुर्म भी मन्ने करा है जी। और प्रधान जी, अगर अबला औरत को पीटने वाले को सबक सिखाना जुर्म है, तो यू जुर्म भी मन्ने करा है जी। दे दो मुझे फांसी। अरे नालायको, इस ताऊ ने तो तुम तीनों को ही गलत साबित कर दिया। अब तुम तीनों की खैर इसी में है, तुम तीनों यहाँ से टल जाओ। ठीक है प्रधान जी, चले हम तो, हम ये झूठे साबित हो गए यहाँ आके तो। अच्छा तो प्रधान जी, अब मैं भी चलूं, देखूं गांव में आजकल और के समाचार चल रहे।